तो जय जोहार संगवारी हो, तो स्वागत है आप मन के टपाटप न्यूज में। अरे भैया, भैया, चालू नहीं होए। तो चालू कर ना लंडा कैमरा ला। अब चालू हो गे रहिसे। गाली, गाली। तो टपाटप न्यूज में आप मन के स्वागत है। तो फाइनली भारत सरकार हा चाइनीज ऐप टिकटॉक ला बंद कर दे है। तो हमारे संवाददाता केशव कुंजाम झाटूमल कैमरामैन के साथ पहुंच चुके हैं फेमस टिकटॉकर छत्तीसगढ़ के लक्की भाई करा। तो आइए जानथन ओकर का हालात है। आधा मार। लेन ना, पहली मारता, महूं मार। अरे कैमरा ऑन हो गए। त टपाटप न्यूज से आपके स्वागत है। हमन पहुंच गए हन सीजी टिकटॉक स्टार लक्की भाई जगह, ओकर इंटरव्यू ले बर। टिकटॉक बैन होके बाद ओकर प्रतिक्रिया जानथन। त लक्की भाई, आपके का कहना है टिकटॉक बैन होगे? केजीएफ मूवी देखे हस? नहीं। केजीएफ मूवी देख लो, इंसान बन जाहू। मतलब? आदमी अकेला आथे अउ अकेला जाथे। तेकर सेती मैं हा अकेला पंचर दुकान खोले हों। अउ इज्जत के का है? इज्जत तो मोला बहुत मिले टिकटॉक में। राम राम भैया। अबे झोपड़ी के, अपन काम कर ना। वो दिखत हे कतना इज्जत मिले साले ल। ते केजीएफ मूवी देख लेबे। लेकिन ते वीडियो के लिए कैमरा स्टैंड यूज करत रहे, वो कहाँ गे? अरे वो तो मोर कर है ही नहीं। मतलब? अरे एला हटा न गा, मैं तो लड़का मन ला पटाथों। एकर ऊपर पहली डाउट रही साले। एती, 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 अरे एती, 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 आना जी, आना। मतलब जेकर का डीएसएलआर रहिथे ना, ते टूरा मन ला पटाथों। अउ ओकरे डीएसएलआर ले मोर वीडियो शूटिंग करथों। अउ वैसे भी लक्की भाई के नाम तो बहुत फेमस है छे। लेकिन ये सब ठीक है, लेकिन ते पंचर बनाना कहाँ सीखे बे? अरे केजीएफ मूवी देखे हस? अब आ तोर केजीएफ, भग भग साले तोर केजीएफ मूवी। त देखेव आप मन हा, टिकटॉक बैन होके बाद ये मन जिंदगी कैसे बितात हे, पंचर दुकान खोल ले। कैमरामैन झाटूमल के साथ केशव कुंजाम, टपाटप न्यूज। चलो अच्छा होइस कि टिकटॉक बंद होए के बाद लइका मन अपन काम बूता में तो ध्यान देवत हे, कम से कम दू चार पैसा त कमाही। चलिए अब ले चलथन अपन ला छपरी टिकटॉकर मन करा। तो केशव बताओ का हालात हे? केशव। हाँ, तो हमन ह पहुंच गए हन सीजी छपरी टिकटॉकर मन जगह। तो आइए जानथन टिकटॉक बैन होके बाद ओकर मन के प्रतिक्रिया का है। आइए, तो टिकटॉक बैन होगे ओकर बारे में आपके का कहना है? टिकटॉक बैन होगे? टिकटॉक कैसे बैन होगे बे? मोला का पता, मोला कुछ नहीं पता। गवर्नमेंट ह टिकटॉक बैन कर दे, ओमला आप ला पता नहीं है? साले हमर मन के सपना टूट गए एक्टर बने के। साले ये का करत हो आप मन? त देखेव आप मन हा, टिकटॉक तो बैन होगे, लेकिन एकर मन के छपरी वाले हरकत अभी तक नहीं गे। कैमरामैन झाटूमल के साथ केशव कुंजाम, टपाटप न्यूज। तो छपरी टिकटॉकर मन ला देख के मोला एक शायरी याद आ गई कि बारिश होए के बाद खुलथे छतरी, कि बारिश होए के बाद खुलथे छतरी, और टिकटॉक ला ओपन करबे त मिलथे छपरी। लेकिन वो बात अलग है, बैन होए के बाद एमन नहीं मिले, लेकिन हमन जरूर मिलाबो छत्तीसगढ़ के जाने माने टिकटॉक क्वीन हंसिका चुगला करा। तो हमारे संवाददाता सुपर फास्ट एक्सप्रेस की तरह पहुंच चुके हैं। पता नहीं कैसे पहुंचते, बहुत फास्ट है, लेकिन पहुंच गए झाटूमल कैमरामैन के साथ। बताओ केशव, का हालात है? त आखिरकार हमन पहुंच गए सीजी टिकटॉक क्वीन हंसिका चुगला जगह। आइए ओकर से पूछतन, त टिकटॉक बैन होगे ओकर बारे में आप ला का कहना है? टिकटॉक जब से बैन हुआ है, मैं बहुत दुखी हूँ। लेकिन आप मन तो बिल्कुल दुखी नजर नहीं आत हो। क्या मैं दुखी नजर नहीं आ रही हूँ? दिखा, पानी, पानी, पानी। टिकटॉक जब से बैन हुआ है, मैं बहुत दुखी हूँ। वो सब ठीक है, लेकिन आप हर जगह हिंदी में बात करते हो, लेकिन वीडियो आप मन छत्तीसगढ़ी में बनाते हो, ऐसे काबर? क्या है ना, मुझे थोड़ा सा छत्तीसगढ़ी ऑड लगता है, मैं बोल नहीं पाती हूँ। और मैं कहीं भी जाती हूँ तो जीन्स टॉप पहन के छत्तीसगढ़ी बोलना थोड़ा ऑड लगता है। मैं इंस्टाग्राम पर भी लाइव आती हूँ तो मैं हिंदी में ही बात करती हूँ। अच्छा, ऐसे का? वैसे ये दोनों लड़का मन कौन हरे? ये दोनों कैमरामैन है, फुटेज तो मैं ही खाती हूँ। हाँ भैया, हमन अब ऐसे टिकटॉक वीडियो नहीं बनाई, हो सकते का? अबे साले, न्यूज में आत हो तुमन। वैसे कुछ दिन पहले देश के जवान शहीद होय रहिस, ओकर बारे में आप ला का कहना है? क्या? जो भी हो, टिकटॉक शुरू हो जाना चाहिए बस, नहीं तो मैं फुटेज कैसे खाऊंगी? चल ना, चल ना, चल ना। रुक ना, रुक ना। धन्यवाद भैया, धन्यवाद। का धन्यवाद बे? हमन अब टिकटॉक वीडियो नहीं बनाई, ऐसे हो सकते अबे, का? न्यूज चलत हे। त देखो, टिकटॉक चले गे, लेकिन एकर मन के चुतियापा अभी तक नहीं गे। देश के जवान शहीद होय में एमन ला दुख नहीं हो, जितना टिकटॉक बैन होय में एमन ला दुख होवत। कैमरामैन झाटूमल के साथ केशव कुंजाम, टपाटप न्यूज। तो देखिए आप मन, देश के कुछ युवा मन टिकटॉक के चकाचौंध भरे लाइफ में अतना डूब गे कि देश के जवान, किसान और संस्कृति ला कैसे भूलत जात हे। हमन बचपन में सही पढ़े रहेन, विज्ञान वरदान तो हे, उतना अभिशाप भी हे। तो अइसने खतरनाक न्यूज देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब करो। संवाददाता केशव कुंजाम, कैमरामैन झाटूमल के साथ टपाटप न्यूज। Game over.